ನಮಸ್ಕಾರ ಭಕ್ತರೇ ಇಂದು ಧನುರ್ಮಾಸದ ಕೊನೆಯ ಶನಿವಾರ ಇವತ್ತು ಶ್ರೀ ವಿಷ್ಣು ದೇವರನ್ನು ಹಾಗೂ ಆಂಜನೇಯ ದೇವರನ್ನು ಆರಾಧಿಸುವ ದಿನವಾದ್ರಿಂದ ನಾವು ರಾಮಾಂಜನೇಯ ಮಂತ್ರವನ್ನು ಕೇಳುವ ಇಂದು ಈ ಮಂತ್ರವನ್ನು ಶ್ರದ್ಧಾಭಕ್ತಿಯಿಂದ ಕೇಳಿದ್ರೆ ಒಂದು ಸಾವಿರ ಪಟ್ಟು ಹೆಚ್ಚು ಫಲ ಸಿಗುತ್ತದೆ ಸರ್ವ ಪಾಪ ನಾಶವಾಗುತ್ತದೆ ಸಂಕಟದಿಂದ ರಕ್ಷಣೆ ಸಿಗುತ್ತದೆ ಮತ್ತು ಸುಖ ಸಮೃದ್ಧಿ ಪ್ರಾಪ್ತಿಯಾಗುತ್ತದೆ ಇವತ್ತು ಈ ಮಂತ್ರವನ್ನು ಅತ್ಯಂತ ನಂಬಿಕೆಯಿಂದ ಬೆಳಿಗ್ಗೆ ಹಾಗೂ ಸಂಜೆ ಕೇಳಿ ಇಂದಿನ ಭಗವದ್ಗೀತೆಯ ಜ್ಞಾನ ಹೀಗಿದೆ ಈ ಶ್ಲೋಕದಲ್ಲಿ ಯಾರು ಸ್ವರ್ಗಲೋಕವನ್ನು ಪಡೆದುಕೊಳ್ಳುತ್ತಾರೆ ಎಂದು ಶ್ರೀಕೃಷ್ಣ ದೇವರು ಹೇಳುತ್ತಿದ್ದಾರೆ ಶ್ಲೋಕವು ಹೀಗಿದೆ ತ್ರೈವಿದ್ಯಾಮಾಂ ಸೋಮ ಪಾಹ ಪೂತ ಪಾಪ ತೇ ಪುಣ್ಯಮಾಸಾದ್ಯ ಸುರೇಂದ್ರಮ್ನಂತಿ ದಿವ್ಯಾನ್ ದಿವಿ ದೇವ ಈ ಶ್ಲೋಕದ ಅರ್ಥ ಹೇಗಿದೆ ಮೂರು ವೇದಗಳನ್ನು ಬಲ್ಲವರು ಸೋಮಪಾನರು ನಿಷ್ಪಾಪರು ನನ್ನನ್ನು ಪೂಜಿಸಿ ಸ್ವರ್ಗಪ್ರಾಪ್ತಿಯನ್ನು ಇಚ್ಛಿಸುತ್ತಾರೆ ಅವರು ಪುಣ್ಯತಮವಾದ ಇಂದ್ರಲೋಕವನ್ನು ಹೊಂದಿ ಸ್ವರ್ಗದಲ್ಲಿ ದಿವ್ಯವಾದ ದೇವಭೋಗಗಳನ್ನು ಅಂದರೆ ಸ್ವರ್ಗ ಸುಖವನ್ನು ಹೊಂದುತ್ತಾರೆ ಅನ್ನುವುದು ಈ ಶ್ಲೋಕದ ಅರ್ಥ ಭಕ್ತರೇ ಮಂತ್ರ ಜಪಿಸುವ ಮೊದಲು ನನ್ನದೊಂದು ವಿನಂತಿ ನೀವು ಚಾನೆಲಿಗೆ ಹೊಸದಾಗಿ ಬಂದಿದ್ದರೆ ಚಾನೆಲ್ ಅನ್ನು ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡಿ ಹತ್ತಿರದ ಬೆಲ್ ಬಟನ್ ಅನ್ನು ಒತ್ತಿ ಮಂತ್ರ ಕೇಳುವಾಗ ಓಂ ರಾಮಾಂಜನೇಯಾಯ ನಮಃ ಎಂದು ಕಮೆಂಟ್ ಮಾಡಿ ಬಕ್ತರೆ ಮತ್ತು ವಿಡಿಯೋಗೆ ಲೈಕ್ ಮಾಡಿ ಕಣ್ಣು ಮುಚ್ಚಿ ಮಂತ್ರವನ್ನು ಪೂರ್ತಿ ನೂರ ಎಂಟು ಬಾರಿ ಕೇಳಿ ಓಂ ಶ್ರೀ ರಾಮಾಂಜನೇಯಾಯ ನಮಃ ಓಂ ಶ್ರೀ ರಾಮಾಂಜನೇಯಾಯ ನಮಃ श्रीरामाञ्जनीयाय नमः ॐ श्रीरामाञ्जनीयाय नमः ॐ श्रीरामाञ्जनीयाय नमः ॐ श्रीरामाञ्जनीयाय नमः याय नमः ॐ श्रीरामाञ्जनीयाय नमः ॐ श्रीरामाञ्जनीयाय नमः ॐ श्रीरामाञ्जनीयाय नमः याय नमः ॐ श्रीरामाञ्जनीयाय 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 नमः ॐ श्री जनीयाय नमः ॐ श्रीरामाञ्जनीयाय नमः ॐ श्रीरामाञ्जनीयाय नमः ॐ श्रीरामाञ्जनीयाय नमः श्रीरामाञ्जनीयाय नमः ॐ श्रीरामाञ्जनीयाय नमः ॐ श्रीरामाञ्जनीयाय नमः ॐ श्रीरामाञ्जनीयाय नमः श्रीरामाञ्जनीयाय नमः ॐ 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 श्रीरामाञ्जनीयाय नमः जनीयाय नमः ॐ श्रीरामाञ्जनीयाय नमः ॐ श्रीरामाञ्जनीयाय नमः ॐ श्रीरामाञ्जनीयाय नमः याय नमः ॐ श्रीरामाञ्जनीयाय नमः ॐ श्रीरामाञ्जनीयाय नमः ॐ श्रीरामाञ्जनीयाय नमः जनीयाय नमः ॐ श्रीरामाञ्जनीयाय नमः ॐ श्रीरामाञ्जनीयाय नमः ॐ श्रीरामाञ्जनीयाय नमः श्रीरामाञ्जनीयाय नमः ॐ श्रीरामाञ्जनीयाय नमः ॐ श्रीरामाञ्जनीयाय नमः ॐ श्रीरामाञ्जनीयाय नमः श्रीरामाञ्जनीयाय नमः ॐ श्रीरामाञ्जनीयाय नमः ॐ श्रीरामाञ्जनीयाय नमः ॐ श्रीरामाञ्जनीयाय नमः श्रीरामाञ्जनीयाय नमः ॐ श्रीरामाञ्जनीयाय नमः ॐ श्रीरामाञ्जनीयाय नमः ॐ श्रीरामाञ्जनीयाय नमः जनीयाय नमः ॐ श्रीरामाञ्जनीयाय नमः ॐ श्रीरामाञ्जनीयाय नमः ॐ श्रीरामाञ्जनीयाय नमः जनीयाय नमः ॐ श्रीरामाञ्जनीयाय नमः ॐ श्रीरामाञ्जनीयाय नमः ॐ श्रीरामाञ्जनीयाय नमः जनीयाय नमः ॐ श्रीरामाञ्जनीयाय नमः ॐ श्रीरामाञ्जनीयाय नमः ॐ श्रीरामाञ्जनीयाय नमः जनीयाय नमः ॐ श्रीरामाञ्जनीयाय नमः ॐ श्रीरामाञ्जनीयाय नमः ॐ श्रीरामाञ्जनीयाय नमः जनीयाय नमः ॐ श्रीरामाञ्जनीयाय नमः ॐ श्रीरामाञ्जनीयाय नमः ॐ श्रीरामाञ्जनीयाय नमः श्रीरामाञ्जनीयाय नमः ॐ श्रीरामाञ्जनीयाय नमः ॐ श्रीरामाञ्जनीयाय नमः ॐ श्रीरामाञ्जनीयाय नमः श्रीरामाञ्जनीयाय नमः ॐ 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 श्रीरामाञ्जनीयाय नमः जनीयाय नमः ॐ श्रीरामाञ्जनीयाय नमः ॐ श्रीरामाञ्जनीयाय नमः ॐ श्रीरामाञ्जनीयाय नमः जनीयाय नमः ॐ श्रीरामाञ्जनीयाय नमः ॐ श्रीरामाञ्जनीयाय नमः ॐ श्रीरामाञ्जनीयाय नमः श्रीरामाञ्जनीयाय नमः ॐ श्रीरामाञ्जनीयाय नमः ॐ श्रीरामाञ्जनीयाय नमः ॐ श्रीरामाञ्जनीयाय नमः श्रीरामाञ्जनीयाय नमः ॐ श्रीरामाञ्जनीयाय नमः ॐ श्रीरामाञ्जनीयाय नमः ॐ श्रीरामाञ्जनीयाय नमः जनीयाय नमः ॐ श्रीरामाञ्जनीयाय नमः ॐ श्रीरामाञ्जनीयाय नमः ॐ श्रीरामाञ्जनीयाय नमः